कैसे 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 के कैसे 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 के कैसे हम अब रे नाना दो कैसे हम अब रे नाना दो कि तहर भैया गइल बदिली रे यारे कि तहर भैया गइल बदिली रे हम कैसे के रहबने कि हम कैसे के रहबने कि हमारा सिस्टम भइल खराब रे नाना दो कैसे के रहबने हम कैसे के रहबने कि हमारा सिस्टम भइल खराब रे ननदो कैसे के रहबने हम कैसे के रहबने कई साल बीत गइल सोना रे नहना दो चढ़ली जवानी हमर सुखल रे नहना दो सुखल रे नहना दो कई साल बीत गइल सोना रे नहना दो चढ़ली जवानी हमर सुखल रे नहना दो कनिको माया रे ननदो कनिको माया रे ननदो आवेला न तहर भैया के यारे आवेला न तहर भैया के हम कैसे के रहबने कि हम कैसे के रहबने कि हमारा सिस्टम भइल खराब रे ननदो कैसे के रहबने हम कैसे के रहबने कि हमारा सिस्टम भइल खराब रे ननदो कैसे के रहबने हम कैसे के रहबने कैसे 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 के कैसे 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 के भैया से नीक रहे नैहर के रहबा रोज रोज मिलत रहे दिन दुपहर दिन दुपहर भैया से नीक रहे नैहर के रहबा रोज रोज मिलत रहे दिन दुपहर कि तहरा भैया से निमान कि तहरा भैया से निमान रोहे किसन यार बहरे यार रोहे बिकु यार बहरे हम कैसे के रहबने कि हम कैसे के रहबने कि हमारा सिस्टम भइल खराब रे ननदो कैसे के रहबने हम कैसे के रहबने कि हमारा सिस्टम भइल खराब रे ननदो कैसे के रहबने हम कैसे के रहबने।